ब्रेकिंग न्यूज़ अनासी नवां सां शेयर कई पिया। सिक्योरिटी फोर्सेस जो उत्तर वज़ीरिस्तान में ऑपरेशन 4 ख़वारिजी मारिजी विया। ऑपरेशन दौरान हथियार, गोलियों ऐं बारूदी मवाद हथ कयो वियो आहे। ISPR मूजिब मारिजी वियल ख़वारिजी सिक्योरिटी फोर्सेस ऐं बेगुनाह शहरियुनि जे क़त्ल में मुलविस हुया। इलाइक़े में ख़वारिजनि जे ख़ात्मे लाइ क्लीयरेंस ऑपरेशन जारी आहे। अहम ख़बर अवां सां शेयर करियां। सिक्योरिटी फोर्सेस जो उत्तर वज़ीरिस्तान में ऑपरेशन जारी आहे। 4 ख़वारिजी मारिजी विया आहिनि। ऑपरेशन दौरान हथियार, गोलियों ऐं बारूदी मवाद हथ कयो वियो आहे। ISPR मूजिब मारिजी वियल ख़वारिजी सिक्योरिटी फोर्सेस ऐं बेगुनाह शहरियुनि जे क़त्ल में मुलविस हुया। ISPR मूजिब इलाइक़े में ख़वारिजनि जे ख़ात्मे लाइ क्लीयरेंस ऑपरेशन जारी आहे। एक बार ॿीहर अवांखे आगाह कयूं पिया आहिनि। ख़बर आहे सिक्योरिटी फोर्सेस जो उत्तर वज़ीरिस्तान में ऑपरेशन, जंहिं दौरान 4 ख़वारिजी मारिजी विया। ऑपरेशन दौरान हथियार, गोलियूं ऐं बारूदी मवाद हथ कयो वियो आहे। ISPR मूजिब मारिजी वियल ख़वारिजी सिक्योरिटी फोर्सेस ऐं बेगुनाह शहरियुनि जे क़त्ल में मुलविस हुआ। इलाइक़े में ख़वारिजनि जे ख़ात्मे लाइ क्लीयरेंस ऑपरेशन जारी आहे। अवांखे आगाह कयूं पिया। सिक्योरिटी फोर्सेस उत्तर वज़ीरिस्तान में ऑपरेशन कयो आहे। 4 ख़वारिजी मारिजी विया। ऑपरेशन दौरान हथियार, गोलियूं ऐं बारूदी मवाद हथ कयो वियो आहे।